के बात, धरती में के खु रहा है? रपिये पड़ गए? धरती में रपिये तेरी माँ का लोग गेर के गया था। बोली बुच्चा आली बात कर लाग। ढंग तै बतलाया कर ना, थपोड़े खाओगी, बता दी तेरे तै। माँ ए। हाँ भाई। मैं खेत में जाऊँ। अरे रोटी राटी भी ना खाई है तन्ने तो, न्यू क्यूकर जागा भूखा बाणा? तो के करूँ माँ, बणी तो कोनी है। गुंजन ए, आए उन्हें रोटी राटी ना बणाई बहू ने? माँ, मन्ने कोनी बेरा। फिर तो बेबे वा सुत्ती ए ना उठी है, मन्ने सोच्या रोटी तू बणागी होगी। तो माँ के हो गया, मैं आके खा लूंगा फिर। आके क्यों खा लोगे? मैं ही बणा दूँ, 5 मिनट लागेंगे। क्यां तै? सारे काम तेरे जड़ रखे हैं, घेर का भी करया, डांगरां का भी करया, टीकड़े भी तू पाथैगी। नैना ए। माँ, क्यों रोला करण लाग रहे हो? 2 मिनट का काम सै। तो उस तै उठ के टीकड़े भी ना पाथे जांदे के, बाहर आ तू एक बै। कोई बात। के है माँ, क्यों चिल्लाण लाग रही है? तड़के तड़क तो आराम तै बोल लिया कर। किमे शर्म लिहाज सै के ना तेरे? काम धंधा जाणिए माणस भूखे जाण लाग रे, दो टीकड़े कोनी पो देंदी छोरे खातर तू। तो फिर दोफारे में आके खा लेंगे, तड़के ही खाणी जरूरी है? कसी चलावैगा सारा दिन खेत में, तेरे की ढाळ सोवै कोनी कुंभकरण ए। कोई बात ना माँ, लड़ाई ना करो, या खेत में लिया होगी। सारा दिन मरिए भूखा उड़ै तू, या लिया होगी खेत में। माँ, अलमारी की सफाई करूँ थी, सारे कपड़े खिंडे पड़े थे। जो काम जरूरी सै ना बेटा, पहला वो करणा चाहिए। रोटी जरूरी थी, वा सफाई कोनी जरूरी थी इतनी। तो या मेरे तै बड्डी है, या बणा लेगी। ये तो या घेर में जा रही थी रे। कई दिन तै देखण लाग रहा हूँ मैं, घर में के चाल रहा है। तो बाबू, मैं काम करण तै थोड़ी ना नाटू हूँ, करे तो जाऊँ सारा, फिर भी थम मन्ने कहो हो। कोई बात ना बाबू, इसने टाइम ना लाग्या, मैं बणा दूँ रोटी, ये बणा के लेके आए और उनके लिए भी जाएंगे खेत में, चिंता ना करो। तन्ने तो बणाणी ए सै। हाँ भाई, कित जा रहा था? भाई, बैटिंग खेलने जा रहा था। तो भाई, तन्ने नू बेरा खेत में कितना काम हो जा है, धानां का टेम नू आ रहा है, पाणी कोनी लाणा? तो भाई, मन्ने तो भ्याणी जाणा था। भ्याणी के करेगा भाई? भाई, वो रोहित नू कह था, हरियाणा पुलिस के फार्म लिकड़ रहे हैं, वह भरवाण चालांगे, तो उस गेल जाऊंगा, भरवा आऊंगा मेरा भी। ठीक सै भाई, जै तू नौकरी लाग गया तो खेती बाड़ी तै मेरा ही पांडा छूट जाएगा। मेरे लिए मेरा भाई है जो सबसे पहले आता है, आँख में मेरी आंसू देख के दुनिया से लड़ जाता है। मेरे क्यों मारण लाग रहे हो? आ, छोड़ो। जिब तन्ने नू बेरा मैं खेलण जा रहा हूँ, क्यों फोन फोन करे थी? तो मेरे मारण की के जरूरत है? ये फोन करण ते भी रही, यो तो मन्ने कोई गलत काम ना करया। तेरे फोन के चक्कर में 10,000 रुपया मैच हार गया मैं। तो किसने कही थी तू सट्टे खेल, रुपये लगा गेमां पै नू? सट्टा हो, हैं? तो नू घर के खर्चे में ना लगाता रुपये, उन पे लगावै 10-10 हजार पे। तेरे पे लेके गया था मेरे। बेशक मेरे पे ना लेके गया हो, पर करने दे। फालतू ना बोले। लुगाई पर नू हाथ ठाए तो कोई मर्द ना बण्या करे, समझ गया? तू रहण दे, मैं तन्ने बणा दूंगा एंडी, इब बता दूंगा मैं तन्ने के मर्द हो है। के बता देगा? इब की बार तू हाथ ठा के दिखा, मैं बताऊंगी तन्ने मैं के हूँ। ले ले, पर न मर ले। भतेरी मार सहन कर ली तेरी, परे नै मर ले। भाई घर बार दुख पाया करै सै, बीर मर्द के मेल बिना। चाचा। के बात है? थारा छोरा नै डाट ल्यो। के बात होगी? मेरे भाई का गदड़ गदड़ मारे उसने। क्या बात पे? मन्ने के बेरा, वो तो थम बताओ किस बात पे? सांड खोल रह्या क्या थमने वो जमाए? म्हारा माँ बाप कोनी तो इसका मतलब नू थोड़ी है जमाए म्हारे भाई ने मार गिराओ थम। ए, ठीक सै, कोई बात कोना, मैं समझा दूंगा। नू किस तरह हाथ लगा देगा, बावळा थोड़ी सै वो। मन्ने के बेरा, वो थारे प्रतीक ने मारे मेरे भाई के, समझा लियो थारे ने। तू टेंशन मतना ले, आज उसने देखूंगा मैं। दाऊ देख लियो, कुणबा म्हारे भी सै, नू ना मानिए कि छोरी एकली सै। ए, ठीक सै, आगे शिकायत ना आवे। हाँ, समझा लियो थारा ने। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। ओ हीरो। हाँ बाबू। किमे घणा हांगा हो रहा है। के हो गया? खाड़े में लिखवा ले नाम, उड़ै काढ्या करांगा, गाम आळां पै नी। तो बाबू, बात तो बता दे, के होगी? तू मनीषा के भाई के क्यां तै मारे तने? गाळ देवै था, गाळ देगा तो पिटेगा। तू सुन ले, तेरी माँ बाहण गाळ देगा तो कोई। शर्म नहीं आती कती? अरे, की गाळ बोलण लाग रहा है? हैं? ये गाम में इज्जत रहने देगा मेरी? क्यों खराब माटी कर रहा है मेरी? तो बाबू गाळ देगा, सुणू थोड़ी गा। अरे मनीषा के भाई का सिर पाट कै आ रहा सै, छह टाके आए सैं उसके सिर में। फिर उसने भी किमे कही होगी, जब मारे होंगे, के सिर फिरै है ना बेफालतू। गाळ देवै था माँ, बता कौन सुणेगा? मन्नै बेरा जिसा भला सै तू। अरे तू माणस नहीं बणे के, हैं? बण रहा हूँ बाबू मैं तो। ब्याह थ्या दिया, किमे काम धंधा क्यों ना पकड़ता तू? मेरे सिर पे फूकण लाग रहा। फिर कर लेगा काम धंधा, जमा सिर पर चढ़ा खड़ा छोरा का। तू घणी मेर मत ना लेवे इसकी, बिगड़ के तिगड़ के आयो। लोगां के पीछे मेरे छोरे के मारण की कोई जरूरत ना सै, बता दी है तेरे ती। और इसकी आरती तारूं, रोज उलाहणे आवैं सैं घर नै। फिर कोई माँ बाहण की गाळ बकेगा ना, तो बोलेगा, हम दियांगे उसकी बाहण नै गाळ दे, मोट लेगा वो। तू खड़ी थी उड़ै, तन्नै देख्या था के? करण लग रहा यो। यो तो मेरा के कहेगा, सारी साच मान लेगी। मैं न्यू कहूँ, मेरे छोरे के सिर पर चढ़ण की कोई जरूरत नहीं है। चल रे भीतर नै तू, और इसकै हाथ ना लगा दिए पीछे। क्या था मारा बाबू ने तेरे? नू। मेरे क्यां तै मारण लाग रहा है? फिर सुआद भी तू ही ले है। तो साची ए कहूँ, मारे तो है। तो मैं भी तेरे मार के दिखाऊं हूँ। क्यों दिखावै मेरे मार के? इसा अंगा है तेरे में, तो बाबू आगे दिखावै रे। फिर बाबू बेटे की बात में तू बीच में क्यों बोल रहा है? तो पूछी ए तो होगी मन्नै, आ लग रहा चढ़ चढ़ के मेरे ऊपर है। फालतू क्यों बोल्या कर मेरे लिए, कई बार कह रखी है। मेरे घेटी पे क्यों लपटा करे? मुंह तै बात ना होती तेरे पे। कोनी होंदी, बोल के करेगी। दूसरां का छो मेरे पे तारै है। न्यू तारूंगा मैं तो। मेरे गेल ना घणा मत बोले ना, मैं इसा हाल कर दूंगी, पछतावेगा, बता दी सै तेरे तै। माँ! माँ! नैना, देखिए इसने। तेरे बाप आला छो इस पर क्यों तारण लाग रहा है? क्या बात है? नू कह बाबू ने तेरे क्यां तै मारे, स्वाद ले है। क्यां के स्वाद ले हूँ, पूछी ए तो होगी, इसी क्या गलती करके आया? आते घेटी पे लपटा है। या भी फालतू बोलण रही, देख ले। क्यों? तू घणा राना सांड छूट रहा है, इब ला के दिखा हाथ। ले ले। बेबे। के है? रुके। भाभी, तू बीच में ना बोले। मेरे हाथ लिकड़ गए के तेरे? धोरै खड़ी नै फिर भी मारण लाग रहा बहू कै तू। फिर माँ या मानदी तो कोनी। के कहा बता, गोली मार लिया। के कसूर सै इसका, नू बता दे, जो बात बात पे हाथ ठावै तू। तू तन्नै मारे दे अगर हम बीच में ना आवां तो। तो जब उल्टी बोले तो मारूंगा। हाथ लगा तू भी इसकै। अच्छा, घेटी भीतर तन्नै संभाली दी गया। एकली फंसेगी जिब बता दूंगा। तू लगा के दिखाई दोबारा हाथ। चल जा, काला मुंह वाला तू। देखे बेबे, दिन रात का यो ही काम हो रहा है। फिर तू क्यों बोल्या करे इतनी फालतू? तेरी भी जबान को डटदी ना। मैं तो कुछ भी ना कहती, इसका भी दिमाग चल रहा है माँ, तम इन्हें समझाते कोनी। सारा का चल गया दिमाग तो थारा। चल भीतर। कर ले काम है। बेटा, तम भी खामखा परेशान होए, छोटी मोटी कहासुनी चलती रहे घर में। हम के राजी हैं परेशान होके, म्हारे धोरै तो फोन आया है, जब आ जाए यहाँ। अर के कह मौसा, छोटी मोटी, इसके थप्पड़ मारे हैं, गिणती भी कोनी। फिर के टळेगा, मार दिए तो मार दिए। ओ छोरा, डट जागा। इका मुंह पर मार दे, कोन जबान डटै इसकी निचली। तो थारा आगे देख लो किस तरह बोलण लग रहा है। बेटा, तेरा इसके दिमाग का बेरा सा सीधा। अर नू को ना धमकाया है मन्नै यो। तो आप नू देखो ना, सबके स्यामी बोलण लग रहा है, वो पाछे तो के करता होगा? और के के सुनवाओगा? तो बाबू, या भी तो गलती करे है, बिना बात मारूं मैं। यही बात लगा के दिखा म्हारे स्यामी, कितना बड्डा डॉन है, तेरा मैं देखूं। तू रुक जा गैट सा, ये तेरे भी धरूंगा। नू ना सोची नहीं कर रहा है। छोरा, मिनट बैठ जा। मारण दे रहा है, एक आध और मार रे इसकै। जम्मा शर्म कोनी आंदी, बड्डे छोटे बैठे हैं। तो यो कौन बोलता भाई, यो कौन दिखदा? इस जबान नै चुप कर लेगा। रुक जाओ जी। शर्म ले रहे ना रही इसका, के रुक जा बेटा, म्हारा छाती कै पा लगा रहा है यो टिंगर ए। बात सुन ले, आज पाछै बोड़िया कै हाथ ला दिया ना, हाथां नै काट दूंगा। तो इसने भी समझा दो, फालतू नहीं बोलेगी, नहीं मैं तुम्हें मारूंगा। कदे ना मारा है, कदे ना मारा है। ये तो पागल हो रहा है, के लाप हो गए। तो भाई, तमनै कोनी बेरा, इसकी जबान भी बहुत लिकड़ रही है। तो बेबे मार खाए जाऊंगे, दिन रात का काम हो रहा है, किसे का भी छो मेरे पे तारा। इस जुबान नै काबू में रख लिया करे। ओ भाई, ये सारे कहण लागे तो इसकी गलती। आए, तेरी तो छोटी बाहण है, शर्म कर ले किमे। ओ डट जा, तन्नै ना बेरा किमे। ना जी, ठीक कहण लाग रहा संदीप, गलती इसकी भी है। अर आगे तो गारंटी मैं ल्यूं हूँ कि इसके ऊपर हाथ कोन ठाओ। अर हाथ जोड़ के कहूँ जी, दोबारा गलती इसी हो कोनी। हाथ ना जोड़ो जी। ठीक सै मौसा, कोई बात नहीं, चल। भाई कित जावे है? यो तो किमे फैसला ना होया। तेरे ऐसा मारूंगा मैं, कर दूंगा फैसला 1 मिनट में। फैसला यो है ना, अपना घर बसा, इन बातां में किमे कोनी धरया। सही सै, तू भी मन्नै गलत कह ले। इन बालकां तै चा पाणी भी ना प्याया, थारा दन दन है, हैं, क्यों बेशरम हो रही छो? इब हो गया। हैं? भाई के हाथ जुड़वा के हो गया राजी, और के के करवाना बाकी है बे? धक्का तो उनका आगे हाथ जोड़ा है, ले जा सासू नै। फिर? कड़ै हांडै, दोबारा ब्याह हो जावे तेरा? मैं तो बिना ब्याह ठीक सूं, छक लिया। फिर क्या दिख रहा था प्रथा? मन्नै कराया था, हमने करवाया था। तो इब घर ना बसा भी ले। एकली ना बसै, जब बसाओगी तो बसा लेगी। पांच चार और लियावां के? तेरा मुंह ना तोड़ दूंगी, माणस हो जा ना तै। भले आदमी थे वो तो चले गए, ना तेरी सोड़ सी भर दे राड़। तो माँ वो धक्का टिकली करा है, जिब मारूं मैं उसकै। तेरै मेरे आली समझ में कोनी आई के? हैं? इसकै कोनी समझ में आवै, पागल समझ रहा है सारे नै यो। गलती होगी भाई। मर ले भीतर नै। माँ, न्यू सारे जणे इसके पीछे पड़ोगे ना एकले के, तो बेरा नी के सोच ले। ए, के मन्नै सोचा यो, मरण दे ना। तो अरे माँ इतने रोज कलेश तार रखे ढूंढ में, जा रे, कर ले आराम, इब आया था। चाय बना दे बाबू खातर। ले आऊं। चल, चल के रोटी खा ले। ना खाती मैं, तू नू बता, आई क्यां तै आड़ै? तू क्यूकर बोलण लाग रही है? सही कहूँ हूँ। के सही कहवै है? ना तू के बोली भाई आगे कि इससे ही गलती है सारी, इसकी जबान ना डटती। तो फिर के झूठ कह दी? तेरी जबान डटै है, तेरी मेरे स्यामी जबान ना डटती। यो सारा नाश ए तू करवा रही है। रोज मैं पिटूं जब, मन्नै छुटवांदी तो कोन्या तू बीच में आके नै, साइड में खड़ी देखे जावे है। नैना, तेरै गलतफहमी है। तू जिसा करेगी उसा ए भोगेगी। आई समझ में? तेरी जबान खूब चालै है। देख, इससे तो मन्नै बेरा लाग्या है कि तू मेरी बाहण ना है, दुश्मन है। जे मेरी बाहण होती ना, मन्नै अपनी छोटी समझती, तो मेरे बारे में सोचे, मेरी साइड लेवै, पर ना, तन्नै तो ये अच्छे लागे हैं। झूठ के कानी नैना कोई ना खड़ा होया करै। मन्नै तो सही का साथ दिया था। ये जबान नै रोक लेगी ना, तो यो घर बस जाएगा, ना बार बार परथे ना होया करै। अर मैं तेरी बड्डी भाण, तू मेरी इज्जत ना करती, तो घर आले की इज्जत करेगी बेबे? तो इज्जत करवाण के लायक बणो, तम हो तो कोनी से, के तमने मैं प्यार तै बोलूं। देवी, तन्नै बैठा के मंदिर में पूजा कर ल्यां तेरी। क्या ना तो तू घर का काम करती, अपने लोग तै तू स्यामी बोलै है, किसकी इज्जत करे बेबे? फिर लोग ये मेरे तै प्यार तै ना बोलता, 24 घंटे मारण पे लाग्या रहे बस मन्नै तो। तो प्यार तै इंसान जब बोले, जब तेरे में गुण हो, गुण तेरे एक भी कोन्या। कोई ना बेबे, ये जोड़े हाथ, तेरे में गुण है, तू बण ले इनकी अच्छी, मन्नै अच्छी बनने की जरूरत ना सै। मैं रोटियां ही पूछण आई थी, अर मैं तो बोलण की ताल मारूंगी, तेरे कोनी बुद्धि आवै। ए मत बोल्या कर, मैं तो नू सोच्या करती इस घर में मेरी भाण सै, मेरे गेल मिलजुल के रहोगी, पर ना, तन्नै तो 1% भी मेरी मेर ना आती। अर तू तो नू चाहवै है, काल मरती मैं आज मर जाऊं, तू के मन्नै देख के राजी सै? ठीक सै बेबे, कोणियां तक हाथ जोड़ूं, गलती होगी। ठीक सै, अर मेरे कमरे में तो आया भी मत कर, मैं तो नू कहूं तेरे तै। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। डट जा संदीप। देख ले बाबू मेरी भाभी नै। के हो गया? बाबू, आज मैंने सब्जी ना बनाई, मिर्च चोखी थी, इसने तो पसंद है कोन्या, खाण की बजाय खिंडा दी। बाबू का मुंह जळा था, खाण की कोनी थी, तेरे को भी कोनी खाई जावै है। हाँ तो फिर मैं खा लेती, तेरा भाई खा लेता, खिंडाण की क्या जरूरत थी? फिर हम रह गए थे नू के नू। और तो थारे खातर बना देती मैं और सब्जी। इसने तो नुकसान करना हमेशा। सही है बाबू, मेरी भाभी की बात मानिए और मेरा पट्टा पट मारिए। तो फिर नू नाज ने खिंडाओगा के? अच्छी बात सही तेरी। नू कही थी दाल बना ले, एक महीना हो गया दाल कोनी बनाई। दाल मन्ने पसंद कोनी, कोन बनाऊं। इन्हें भी स्वाद चाहिए बाबू। स्वाद तो तन्ने भी चाहिए। घर में रोला कराना है तन्ने। मैं रोला कराऊं बाबू? रोला तो मेरी भाभी करवावे है, जान करके मेरे छिपकण ला रही है। ओ भाई, घर में सब्जी बनाओ ना, 100 रुपया बिना कोनी बनती। और मिर्चा में 20 रुपया में काम चल जा है। या तो घर का देख के चालण लाग रही है, और तू तूड़ी की ढाल उड़ाण लाग रहा है सब क्यां नै। बाबू, घर घरूली की बात का तो जब बेरा लागेगा ना, जब इसका घर बसेगा। लक्षण तो सही कोन्या, नुए करेगा। सही कहा बाबू, रोटी खानी भी छोड़ दो और थारा चून भी बचेगा, जब घर बसेगा ढंग तै। ठीक कह सै, आगे तो तेरी पोण नै टाल कर दूंगी रोटी, बाहरे खा आया करिए किते भीख मांग के। रोला तो मेरी रोटियां पे है। तन्ने गटके भावे हैं, चुपचाप रोटी कोन खाई जांदी तेरे पा। सारे ना उल्टे काम करेगा बाबू। इब देख ले, वे मिर्च अच्छी खासी छुक रही थी, का भाई खा लेता बढ़िया तरिया, राजी होकर खावे है। एक दिन रोटी ना दे इसने, आप बेरा पाट जाएगा, रसोई का ताला मार दे। के बनाऊं इब थारे खातर? दाल बनाऊं, कढ़ी छोकूं? ये चटनी ये बना ले, मैं तो उसे के खा लूंगा। फिर तो प्याज टमाटर छोकूं बाबू। गुंजन। हाँ माँ। के करे तू? चाय बनाऊँ थी। आए बेटी, स्यानी का टाइम हो रहा था, गेर आंदी एक बै भाज कै नै। माँ, मेरी आसंग कोन्या, उल्टी लाग रही है मेरे। फिर चाल दवाई दिवा ल्याऊं बेटी तने, इसी भुंडी गर्मी में भीतर बड़ रही तू रसोई में, और जी घबराओगा। माँ, डॉक्टर वाली बीमारी कोनी। फिर? और क्या की है? बालक सै पेट में। अच्छा, चलो बेटी, धन घड़े धन भाग, भगवान नै सुण ली तेरी, फेर तो मैं आपे गेर आऊंगी छानी। ठीक सै? अर बोझ भार ठाण की जरूरत ना है तन्नै, गेल ला के काम करवा लूंगी मैं। तो रसोई का तो काम कर ही लूंगी, हल्का फुल्का। ना, आराम कर ले तू, जा, गर्मी में ना खड़ी हो, चल। ये चाय देख ले। हाँ, मैं छान ल्याऊंगी आपे, अर गेर आऊंगी छानी, माड़ी चाह की घूंट ले लूं मैं। आ गया आप? मैं तो आ गया, तू के खाण लाग री? कुछ भी तो ना। हैं? कुछ भी ना। पागल बना हूँ मैं? दिखा क्या है तेरा, दिखा। कुछ कोनी जाना। दिखा। खोल मुट्ठी। अबे दड़, ये नहीं खाया करे। तन्नै नू बेरा, तेरे पेट में बालक सै, उस पर के असर पड़ेगा? अर इतना घणा ए जरूरी खाणा? मन्नै कह दे, मैं बाजार में तै फल फ्रूट ल्या दूं। फिर मारो क्यों हो? जी करा था मेरा, ज्यांतै खा लिया। आगे तै ध्यान रखूंगी, पक्का। मन्नै तो प्यार तै भिड़ाया है, अर नू कह देख, मेरै कुकर मारो है। ले मन्नै दे। ए भाई, इतने से टुकड़ा है, मुश्किल तै ढूंढ के लेके आई हूँ। ए, नू कह या आंगली तोड़ै है। इब पाछै खांदी पागी ना, तो सोच लिए, थपोड़े मारूंगा। 24 घंटे माण माण की बात करे जा, कदे प्यार तै ही बोल लिया कर स्याणा। तो तू काम ए इसे करै है, और करूँ के बता? ठीक सै, फिर आज मेरी खातर चाउमीन ले आइए। देख, इब भी ना बाहर का खाणा, फल ल्याऊं तेरी खातर। डॉक्टर नू कही है, जो जी करे ना वो खाया कर, अपणे आदमी तै वाए चीज मंगाया कर। अब ले आओ कोन? ल्याऊं सूं, तै के नू मानना है। ठीक सै। सब्जी भी खत्म हो रही है, ले आइए आते। नैना। हाँ बेबे। चल खेत में चलांगे। के करण? काम करण खातर। मैं ना जाती, तू ए चली जा। क्यों ना जाती बेबे? तू रोटी कोन्या खाती घरां? तो मैं घर का ही कर लूंगी थोड़ा बहुत, झाड़ू पोछा। घर का काम तो मन्नै बखत तै उठ कर निपटा दिया, मेरे एकली का बस की कोन्या। चाल बेबे। मेरे बस की ना रोज की रोज खेत में जाणा, थम चले जाओ। बेबे, जब बाबू नै फैसला करया था ना, तो खेत में जाणा पड़ेगा अर घर के सारे काम करांगे। तो थम मानो वो फैसला, मैं ना मानूं अर ना मैं जाऊं खेत में। कितनी कह लो चाहे मेरे तै। क्यों कोन माने? काम तो करणा पड़ेगा। तो तू चला जा, हांडे जा आवारा की तरियां। इसनै डांट ले, फिर तेरा सारा कुणबा उठ के आवैगा। ठीक, मैं समझाऊं इसनै। नैना, लोग सै तेरा, आई समझ में, लुगाई कोनी। फिर लोग सैं तो एक आधा फर्ज निभावै अपणा। ए, तू इतनी बोलण, छोरा। परती के, मैं बात करण लाग रही हूँ ना। देख ले बेबे, क्यूकर हाथ चाले इसके। चुप रह। सुणै किसे की या? तो तू सुणै के? तेरे तै राह की बात कही थी, तेरै आग लागी भीतर में। राह की बात सै या? और के सै? डट जाओगे के? तेरे बाप नै या बात कही थी, अक सारा दिन खेत में कमाओगे ना, तो आंधे पड़ के सोओगे, थारा लड़ाई ए कोनी होगी घर में। इसतै कोई कुछ कोनी कहवै, आंधे मारे इसनै, मेरे पे चढ़ जाओ सारे के सारे। वो देख लाग रही मैं। मैंने कह दी ना। तेरी जबान को काबू की रह रही ना। तो उसनै ना कहती। ये तन्नै कहूँ, कुछ ना कहूँ मैं। नैना, चुप हो जा। राड़ तै बाड़ अच्छी होवै, पर तेरी जबान नाश करा देगी एक दिन घर का। शक होवै मन्नै तो, तू मेरी बाण है भी के ना? लुगाई कोन्या तू। हट, तू आगे नो। चल। परती के, मैं कह रही हूँ तेरे तै। भाभी, तू बीच में हट जा, नहीं तो नाश हो जाएगा। क्या तय करेगा? ईब चाहे कितना ही जोर लगा लो, कोन्या जाऊं खेत में। तू तो के परती के, मान जा, मैं प्यार तै समझाण लाग रही हूँ ना। तू हट जा भाभी। तेरे समझ में कोनी आ रही के? बालक सै तू। बेबे। बच जाए। बस बहुत हो लिया है। इसका मारण का क्या मतलब था तेरा? हाँ? तेरी माँ बरगी है या? इस पै हाथ ठा दिया, इसा मेरे पै ठा दिया, क्या मतलब है यो? तो फिर ये हटदी तो कोनी आगे तै। 50 बार कह ली। ढंग तै रह ले इस ढूंढ में, ना साला नै घर तै बाहर काढ दूंगी, बता दिए तेरे ती। मैं तो आपे चला जाऊंगा। देख लिए होंगे तेरे छोरे के काम है, ये संस्कार दिए हैं के इसतै? ए चाल जा भीतर नै, क्यों नाश करवावे ढूंढ का? नाश तो तेरे छोरे नै करवा दिया। तेरे कारण हाथ ठा इसनै बड्डी बहू पे भी, बेशरम है। देख बाबू, ल्याया हूँ एक नंबर का इंजन इबकाल है। अरे पहलड़ा भी ठीक था। बाबू, लीकेज रहा करदा रोजाना खराब है। अरे यो देखिए, पाणी की नू फिरकी सी बणावा, 2 घंटा में किल्ला। फिरकी तो 40,000 रुपया की बना दी तन्नै, 10,000 में गया वो। यो लाख का रहा है। बाबू। अच्छा। फोन आया है नैना का। ईब के हो गया बेटी? उसने तो सब क्याहें के हाथ जुड़वा रखे हैं। जब तई अपनी बीरबानी का मारया करता, ठीक था, समझा ले, मार ले, कूट ले, उसकी भाभी पै हाथ ठाण का के मतलब सै? उसने गुंजन पर भी हाथ ठा दिया। और के? इसका मतलब तो वो ही रहेगा। ठीक सै बेटी, तू चिंता ना करे, चाल अक्षय, आप ही समझा के आवांगे उसने। ओ बाबू, कोई जरूरत कोनी इसने ले जाण की। यो तो नई बहू की ढाल नीचे नै गुद्दी करके बैठ जा है, ना किमे बोलै, अगले सुणाई जावै हैं, गलती किस में अर किस में नहीं। फेर रिश्तेदारी की शर्म करनी चाहिए, इसने तो बेरा है क्यूकर रिश्ते नाते निभाए जाया करै, और तेरे की तरियां जाते फूट जा उड़ै। अरे, भगवान ने बड्डा मुंह दे दिया, बोले जागा के इन्हें नो। बता दिया, मैं चलूंगा। तै के जाएगा? सै के जाएगा तू? इतना ही धरती के नीचे, इतना ही ऊपर सै। बाबू, उस टाइम भी उसने ना ही गलती थी, अर इब भी देख लिए, आखिरी में उन्ने ही गलती पाओगी। वो पागल कोनी हठा देगा। कोई बात ना फिर। तो गुंजन की भी गलती इसमें। क्यों रे, के बात हो? बाबू। तो छोटा सा वो, हठाणा तो कोनी बणदा, म्हारे ती बताओ फोन करके। ये बात तो जाए बेरा लागेगी। एक काम करो, थम दोनों ए चले जाओ। ना, अक्षय ने कोनी ले जाऊं मैं, संदीप ने ले जाऊंगा इब। हाँ, ले जा बाबू उसने। संदीप है? और हो ले तैयार, चाल, चालांगे आपां। देख ले बाबू, रोजाना की रामायण है। के करके छोड़ोगे जी? चौधरी साहब, समझाण तो लाग रह्या सूं, पर इसके दिमाग में बात चालती तो कोन्या। सौ बै कह ली, बसा ले अपणा, बसा ले, पर मानता कोन्या। थारे पै कोनी समझाया जावै मौसा, इस साला नै मैं खोऊंगा धरती पै तै। ये मेरी एकले गलती थोड़ी है। चुप हो जा। अरे बाबू, मैं गलती मानूं इसकी तरफ तै, दोबारा इसा काम कोनी हो। थारा तो यो ही काम है, आई गेड़ा हाथ जोड़ ल्यो हो, कोई समाधान तो कोनी होंदा। ना जी, इबकी बार कोनी हो। थोड़ी बहुत शर्म सै के, तम तो रांडिये हो। भाई। के हो रहा है, के बोल रहा है? अरे, अरे, तू आदमी सै के कमचक्कर तू? आदमी सै के कमचक्कर तू? क्या समझा रहा है? ये तो मार दूं। हैं? छाती पा लगा रखे सै। कौन छोटा छोरी ने लेके जावांगे इब्बे। बाबू, हद पार हो ली है, ले चल, चल ओए। बाबू, हम गलती मानण लाग रहे। चौधरी साहब। क्या गलती मानो हो? कोई बात यो हठाण ला रहा इस पे। तो किमे बात नहीं बाप, का देखियो कितना तोड़या है। तोड़या है। छोरी आप भी नहीं हठाओ, ये तो यो सांड छूट रहा है। ले जा, और जरूरत कोनी। तू मान जा। थाना में तेरा इलाज कराऊंगा मैं। बाबू, आ जा ना। जित बेरा पाटेगा तने। बोलणा कोनी, आ जा। चौधरी साहब, बालक। हो रे बालक। संदीप है। चले। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। करवा दिया होगा नाश। मन्नै करवाया सै, मेरे पाछै क्यों पड़ रहा है? अपणे भाई नै क्यों ना समझाता? मन्नै तो 50 बै समझा दिया। ये छोरे के हाथ पांव तोड़ के गेर दो, न्यू बिना घर ना बसै। न्यू करणा पड़ेगा। ये तीसरे दिन बैठा रखा आपका बारणा इसने। अरे इनका भी हलीमी होंदी है कोई ना। इसने मैं बताऊंगा। अरे सही करेंगे, छोरी ना दुखी सै। यो काम तो मौसा तन्नै ठीक करया, उस प्रतीक का मुंह घणा ऊपर नै हो रहा था, आड़ै ले आए थम। और के करां बेटा, रोज रोज जुल्म सहे जा है, छोरी आधी कर दी जमा। मैं तो न्यू कहूँ हूँ, उसका अक्कल लाण का एक इलाज और है मेरे पै, जै थम करते हो तो। बता बेटा। मेरा चाचा आला छोरा कोनी के राजवीर, उसकै गेल थारी नैना का ब्याह कर दो, जमा छाती पर छड़ा हो जाएगा, आंदी जांदी दिखेगी ना, आप बळेंगे सुसरे। किसी बात करण लाग रहे हो आप? न्यू रिश्ते नाते खत्म होया करें, अर लड़ाई किसके घर नै कोनी होंदी? यो इलाज थोड़ी है, किते और ब्याह दो। तो एक बात बताओ जी, छोरी थामी ने घर नै बिठा ए ली, तलाक करवाणा है, ब्याहणी तो वा फेर भी पड़ेगी। मैं तो ठीक करवाण लाग रहा हूँ, अक्कल लाग जाएगी उनकै। क्यां तै जी, घरां बिठा ली तो के बेरा अगले कै अक्कल लाग जा, ले जा म्हारी नै उल्टी, हम तो सुलझौता करण नै भी तैयार सां। अर जै इसका तलाक करवा दिया तो म्हारी दूसरी छोरी भी तो सै उस्से घर में, काम तो बिगड़ जाएगा न्यू, उसकी गेला खुंदक काटेंगे फिर वे। बेटा, बहू सही कह है, रिश्त्यां नै थोड़ा टेम देणा चाहिए, के बेरा सुधरे जा। जा बेटा, चाय बणा ल्या। चलो जी, थारी सोच, मैं तो थारी भलाई खातर आया था, बाकी अगर कदे थारा मन बण जा ना तो बता दियो, हम तैयार सां। नाश जा रहा सुसरे का, बसे बसाए ढूंढ उजाड़ दिया। के हो गया, क्यों बड़बड़ांदा आवै सै? कड़ै चाल के जा रहा थारे? अरे खत्म हो गया सब किमे। अगले रिश्ता तोड़ै सैं, तलाक लेवेंगे। तलाक लेवेंगे? हाँ। वो बहू नै शर्म नहीं आंदी? और इस बात का फायदा बेरा किसने ठाया है? मनीषा के भाई ने, जिकै मारे थे, उन्हें खींच काढ़ी सै। के खींच काढ़ा था वो? अगले ने बुलाया होगा रिश्ता खातर, जब गया है वो तो, ना उसकी के हिम्मत सै। हाँ तो ठीक सै तै, जै अगले तलाक चाहवैं ना, तो हम भी करवा देंगे तलाक। अर इसनै बेरा पाट जाएगी, आँख हो जाएंगी इसकै भी। इस्से का कारण तो हो रहा है सारा काम यो खराब है। माणस खाणा यो, यो कोन डटा धरती पे। ये भांडा का रांडा, सुसरा, ले लेगी तलाक। तमाशा दुनिया देखेगी अर म्हारे ऊपर ही बोली मारेंगे, अक बसा लिया घर, संभाल लिए दोनों बालक। फिर देख ले स्याणा, मानते हो तो। क्यों? मैं कह दी जोड़ूं हाथ पा? अरे समझा ते दिए थे अगले, पर अगले मानते कोन्या। ना मानण दे, होण दे तलाक। मैं जा के आऊंगी के पीहर के, मैं रो के आऊंगी उसके अगले पाछले नै। क्यों माथा मारण लाग रही सै किसे गैल? क्यों खामखा भूंड बदभाव सै? तो म्हारी क्यों चढ़दी बेल काटण लाग रहा है वो? अरे जब अगले गंदे हो रहे हैं, गंदे गैल गंदा बणाएगी के तू? गंदे गैल गंदा बणा ना, जब ए बात बणा है, मैं जांगी, पाड़ के नहीं आऊं तो पां पै पां धर के उसने, मेरे साले ने। तू सिर फुड़वाओ किसे ना किसे का। फुटण दे, न्यू फुटेंगे तो फूटे जांगे। रहने दे। देख। मैं इनको करना बोले। फिर तो धरती पे वो रहेगा। सुणा है? हाँ। सारी हाण काम का लागी रह, कदे तो मेरे धोरे बैठ जाया कर। बैठण का टाइम कोनी, घर का काम पूरा हो जब ना। तू पागल हो रही के? मैं तेरा धणी हूँ, अर धोरे बैठण का तेरा हक बणा है, समझ गई? तो सांझ बहुत हो जा बात करणा, आई समझ में। रोटी सब्जी कौन बणा, आप बणाओगे? कोई बात ना, मैं बनवा दूंगा गेली लाग के। कपड़े कौन धोगा? मैं धो दूंगा। अच्छा। ए, गुनगुन, चल घर नै। कित? कित के? महाराज आ गई। क्या था? के बात करण लाग रे भाई, मेरे कुछ समझ में ना आ रही, क्या हो गया? बाबू ने या बात कही है, जै नहीं आई ना, मर जाऊंगा। के बात होगी संदीप? अरे। क्यां तै मर जाएगा तेरा बाबू? एक तो बैठी है, दूसरी नै बिठावांगे हम तो। बेटा, जब अब के हम बैठा के राजी थे, हैं? अब मीनू चाहे इन बड़का का बस जा, लेके तो तम गए थे उन्हें। हम लेके गए थे ना, तलाक वाली बात किसने करी थी? तम ही ने। पर एक का तलाक कोनी होवे, दोनों का होगा। अच्छा, तम अपनी छोरी का रिश्ता करण लाग रे, अर हम तलाक लेण तै भी गए। और फिर भाई, ये तो सुख शांति तै रहवैं, इनका ढूंढ क्यों उजाड़ै है तू? कोई बात कोनी, आग लग गया करे ना, पड़ोसी आती का आया करे। संदीप, गलत बात है भाई थारी या। एक ने कसूर करया था, सारयां ने नी। ये तो बेचारा शरीफ बाळक सै। चणा का गेली कौन पिस्या करे? चले। भाई, किसी बात करण लाग रहा तू, मैं अपना घर नहीं उजाड़ूं। सोच लिए, गोली गोज में है, याड़े खा के मरूंगा और नाम लागूंगा इनके। संदीप। माँ। या के बात हुई बेटा? देख के कहण लाग रहे हो। जबरदस्ती करण लाग रहा तू तै। तन्नै भाई चाहिए है, ये चाहिए है, या बाप चाहिए है? सोच ले। भाई, ये तो धक्का तो तू करण लाग रहा है इसका गेल। अर या जा के राजी कोन्या बहू, इसने के दुख साड़ै? धक्का तो हमने कराया, पहली बतेरी बर्दाश्त करी थी, इब कोनी हो है। तो भाई, सारा खोट तो उसमें ना, मैं था ना, मेरे में तो मार कोनी। अपना घर थोड़ी ना संदीप। छड़ दे। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। बेबे, नू काम कोनी चालै। इस छोह नै थूक दे अर चाल के घर बसा ले अपणा। तू के चाहवै है, मैं उड़ै पिटी जाऊं अर उड़ै पड़ी रहूं? बेबे, मैं कोन जाऊं। बेबे, औरत अपणी जबान तै पिट्या करै अर तू उड़ै अपणी जबान चलाया करती। अगर थोड़ा धैर्य राखै ना, तो किमे कोनी चाहवै, ना तन्नै वो आला बोलै, ना तू उसनै। बेबे, तन्नै मेरी जबान दिखगी, तन्नै उसके हाथ ना दिखे। जब मन्नै दिन रात वो पीट्या करता, जब तो तन्नै मैं ना छुटवाई, जब ना समझाई मैं तन्नै। मन्नै उसतै नहीं कही, मैं नहीं बोली उसतै। गुंजन, जब या कहण लाग रही है, वो इसनै पीट्या करता, इसकै मारया करता, या नहीं जाणा चाहती उड़ै, तो जीजी तू तलाक ले ले, तू आ जा अड़ै, थम दोनों रह ल्यो, इब और के कर सकां हां? ना या उड़ै जाणा चाहती, ना तू आड़ै रहणा चाहती। भाभी तो बावली हो रही है के? मैं आड़ै बाबू की पगड़ी खातर आ तो गई, लेकिन मैं वापस जाऊंगी, उसका साथ ना छोड़ सकती, अर ना मैं उसनै तलाक दूं। तो बेबे, तू क्यों उसका साथ छोड़ेगी? तू तो उस घर में खुश थी, तेरा बटेऊ तन्नै कुछ ना कहा करता, दुखी तो बस मैं थी। अर तू मेरी भाण ना है, इससे तो बेरा लागण लाग रहा जो तू मेरा साथ ना देती। नैना, मन्नै अपणा घर बसाणा है, मन्नै अपणे बाप की इज्जत दिखै है। अगर थोड़ा छोह नै शांत करेगी ना, तो तन्नै सारे काम सही लागेंगे, अर ना तन्नै कोई उल्टा बोलै। मेरे तै ज्ञान देण की जरूरत ना सै। नैना। गुंजन। हाँ भाभी। कम तै कम तू ये समझ ले मेरी बात। के समझूं? हाँ बताओ। इसके भले की नहीं कहती मैं। मन्नै या भूंडी लागै है, मेरी के भाण कोनी? इसका घर उजड़ेगा तो मेरी आत्मा नहीं रोवेगी? मेरे बाप पे के बीतेगी? या सोचे है रिश्तेदारां में के बात चल रही है, रोज तीसरे दिन रोला करके बैठ ज्या या। मैं बात करके देखूंगी दोबारा। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। के लेण आया इब उरै? गुंजन, जा बैग ठा ल्या। ए, कित चाली? भाई, अपणे घरां जाऊं। बावली हो रही है, तेरा घर कोनी? ब्याह पाछे छोरी का यो घर कोनी होता, अर घर बसाणा मन्नै। मैं नैना की ढाला कोनी, जो तीसरे दिन बैग ठा के आड़ै बैठ जांगी। अच्छा, तेरे खातर हम किम्मे कोनी? बाबू, तम सब किम्मे हो मेरी खातर, लेकिन जाणा तो मन्नै उड़े पड़ेगा, मेरी पार उड़े तै पड़ेगी बाबू, तू भी समझ्या कर। उस दिन तो तू न्यू कह थी कि तेरा साथ दूंगी, नैना आला फैसला कोनी आई बतो। बाबू, बात इसी है, मैं तेरी इज्जत के मारी तो आड़ै आ गई थी, पर इब इसकी शान की खातर मन्नै इसकी गेल्यां जाणा पड़ेगा। देख ले बाबू, बदल गई होगी मिनट में रंग। उरै किम्मे उरै किम्मे, भुंडे अच्छे पा करवाणे। मन्नै के भुंडापा करा दिया भाई? मेरा के रोळा रहा मेरे लोग गेल्यां, जो तू मन्नै कहण लाग रहा है? या बात तम नैना तै समझाओ। अच्छा, तन्नै आड़ै नहीं बिठावांगे, इतना अगला दाब कोन लाग गया? तो दाब मेरे पे थोड़ी ना बणाओगे बाबू, मन्नै तो अपणा घर बसाण दे तू। तड़कै का ऊपर नै मुंह हो जाएगा, न्यू कहोगे उठी कोनी, आ गई होगी, वा भी आ जाएगी दो दिन पाछै। कोई बात ना भाई, मेरे बाबू नै एक बात और कही थी ब्याह जी, उस घर तै तेरी अर्थी उठेगी अर इस घर तै तेरी डोली, वापिस मुड़ कै ना आ जाइए। फेर आज बाबू उन सारे वादां नै भूल गया के? तो रोळा झगड़ा में तो साथ देणा ही पड़ेगा म्हारा, जन्म ले रखा तन्नै इस घर में। दे रख्या बाबू, पर वा तो ना समझती, वा तो नासमझ है, तुरंत फैसले ले है। ठीक सै, तन्नै तेरा घर बसाणा है ना, तो चली जा, फेर म्हारी ओड़ की मरगी तू। न्यू मान लिए। ये ढूंढ खानी है, के बाबू मरो अर के भाई मरो। भाई, इतने बड़े बोल ना बोले। तम तो सब किम्मे हो मेरी खातर, अगर थारा किम्मे हो गया तो मैं क्यूकर जीऊंगी रे? तन्नै धक्के बुलवाए हैं, नी बोल के कोई राजी कोनी बेबे, ठीक सै। हाँ, तो साथ छोड़ण रही म्हारा। कोई बात कोनी जी, मानू हूँ गलती प्रतीक पै होई है, लेकिन थम नैना नै आड़ै बिठा के के साबित करणा चाहो? दद्दड़ दद्दड़ मारी जा, उड़ै जान तै मार दे वो। इब इतने भोले बणो, जित तो कोनी बोले अपणा भाई तै ही। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए। प्रतीक, तेरी बाट देखूं थी मैं, चल, चाल के रोटी खा ले। मन्नै कोनी खाणी। क्यों ना खाणी प्रतीक? तू अपणा शरीर देखिए, जमा ए संभाल ना राखता। मीठी बिजली ना बणै, मन्नै सारा बेरा है। के बेरा, मेरे कुछ समझ में कोना आती, क्यों बावली बावली बात करे है? आज रोटी खाऊंगी, चल। तू चाहवै थी वो हो गया ना। के मतलब? के मतलब की? थमनै मेरा तो उजड़वा दिया अर थारा बसा लिया। दो दिन तू उड़ै चली गई, ढोंग कर लिए, अर तै अपणा झोला ठा के फट देणी ही आगी। वा रहगी, उजड़्या किसका? मेरा। के कह है प्रतीक तू? तन्नै बेरा है, मैं तन्नै अपणे बालकां जिसा मानूं। अर रहण दे, रहण दे। जब बालकां जिसा मानै अर नै, तो उसनै गेली ल्यावै अर, न्यू छोड़ के कोनी आवै उड़ै। तो तन्नै के लागै, मैं कहती कोन्या, मैं समझाती कोन्या? पैरां तै हाथ घालां उसके, बेबे अपणा घर बसा ले, पर वा नहीं बसाणा चाहती। अर जब तू उसके ऊपर हाथ ठावै, वो नहीं दिखता के तन्नै? मन्नै तो अपणा घर बसाणा था, मन्नै दिखै अपणी अगत। कै घरां बैठूं, कै ब्याह करूंगी मैं? एक बात बता, लड़ाई तेरी भाई की कोनी होंदी कदे? थारी भी होंदी होगी। पर न्यू है, किमे तो वा सै, किमे थमनै पूले फूक दिए। अक जा, जा, दूसरे दिन तेरे भाई नै बुला लेता फोन करके, कह वा कर दे, तै नहीं करै तो। मन्नै बुलाया था के प्रतीक? मन्नै तो न्यू भी ना बेरा, मेरा भाई कद आवै अर कद जावै, मन्नै लेके नै, उसनै जबरदस्ती लेके गया है। बहुत स्याणी, तेरा भाई आवैगा तो तन्नै बतावै कोनी, अक मैं आऊं हूँ बेबे, अक न्यू मुंह उठावै और ले किते उड़ै हो। प्रतीक, मेरी इसमें कोई गलती कोनी, अर सारी गलती तेरी है। तू समझण की कोशिश कर, अपणे गिरेबान में झांक, तन्नै अपणे आप बेरा पाट जाएगा। अर जब मेरा थोड़ा सा भी खोट हो ना, तो भगवान मेरा नाश कर दे। मन्नै खूब बेरा है, थम के चाहो थे अर के होण लाग रह्या है। थारी तोता मैना आली चोंच थम खूब लड़ाओ, मेरा गया उजड़। थम न्यू ए चाहो थे, इब राजी हो लियो। बहुत भला करया भाभी थमनै मेरा। हमनै कुछ कोनी करया देवर। याद राखूंगा, भूलूं कोनी कदे भी। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। बाबू, किमे रपिये द्यो नै। खाता दिखण लाग रह्या, पेंशन आ गई। सारी हाण मजाक के मूड में ना रह्या करो। कर दो। राम राम जी। राम राम। राम राम हो रही है बाबू। कौन जाने? ए बोड़िया। के करण लाग रही है? सही करण लाग रही हूँ मैं। मन्ने मेरा घर बसा लेण दे बाबू। इस छोरी के चक्कर में मेरा नाश ना करे तू। तै चुप हो जा। क्यों चुप हो जा? उस दिन मेरे तो मरण का वास्ता दे दिया इन दोनों ने। के कहूँ? पर बाप सै तेरा, नू धक्के मारेगी तू? तो बाप नू नहीं सोच सकता बेटी का घर बसाणा बाबू? तो आप भी तो सोचो इस बात ने। कोई बात ना बेटी, छो छो में सबे कर दिया करे इसे काम तो। जिसकी बेटी दुखी हो ना, उसकी आत्मा पे के बीते है, वा इब थमने बेरा ना लाग्या है। माँ दुखी अपने लखणां कारण सै या, कोई दुख कोनी इस घर में, मैं भी तो रह रही होंगी। तो रुक। मन्ने ना मारते, कास्ते सुनाते तम। रुक जा एक बे, इनकी बात तो सुन लो, के कहना चाहवैं हैं ये? किमे कोनी कहना चाहते ये, मैं इनको निकाल दे हाथ पकड़ के, चल भाई। रुक जा, 2 मिनट समाई रख ले बेबे, हम भी किमे सोच समझ के आए होंगे। भाई, समाई राख रखी है। मेरा देवर मेरे तै बेरा के कह है कि तन्ने घर उजाड़ा है मेरा, तो सोच मेरे पे के बीती होगी। तमने सोची या बात कि मन्ने सुणने में कितने ताने मिलते होंगे गाल में, मोहल्ले में। तीसरे दिन थारी छोरी जाई रही है, अर यो मेरे तै नू कह है कि भाभी, तम तो बढ़िया मौज ले रहे हो, अर मैं तमने अकेला पाड़ दिया रे। तमने सोची, सोची या बात बाबू ने? बेटी, म्हारी भी गलती है अर नैना की भी। इब इसके समझ में आगी अर या चाहवै है जी के घर बस जाए इसका। गलती इसकी एकली कोनी जी, गलती इसकी भी है। बता भाई, घर बसाणा है कि ना? अरे कोना बसावै यो। अरे चौधरी साहब, अपनी नै बेशक ले जाओ। तो बाबू मैं कहण लाग रह्या, बसा ल्यूँगा। अर मैं मानूँ हूँ, गलती म्हारे दोनों की थी। तेरी घणी थी गलती, तेरे तो हाथ नहीं डट्या करते, अर इसकी जुबान। तो होगी बाबू गलती, आगे ध्यान रख ल्यूँगा। बेटा, म्हारी छोरी का तो समझ में आगी। इब तू देख, तू घर बसा सकै है कि नहीं? कहण लाग रे जी, बसा लेगा इब तो। छिकलियां भतेरे दिन बैठा दी तेरे बारणे या। अर ये तो दोनों वो हो रहे हैं, बोले तू अब्बर की, मैं जाबर की, दोनों थोक बराबर की। कोई ऐसा कम कोन्या इनमें तै। दोनों में बालक बुद्धि थी जी। थमने भी इसकी मेर ले लेके सिर पे बैठा ली। माँ, गलती होगी मेरी, आगे मैं उल्टे जवाब ना दूँ। बेटी, हमने तो उल्टे जवाब दे चाहे ना दे, तेरे धणी ने तो सही रख ले। हम कितने के दिन के हाँ, के बेरा कद सरक जावां। ज्यूकर या घर बसाया करदी ना, या सहन करया करदी, नू सहन कर ले छोरी। या शिक्षा जब पहले दे जांदे बाप बेटा, तो या के पां ठा के जा रहे। इन्हें शिक्षा देण लाग रे, इन्हें भी तो समझा दे साहबजादे ने। समझा दिया ये भी भतेरा, अरे इब आगे तै करेगा, तो फिर देख इसका इलाज बढ़िया आला बंधेगा। बात सुनो जी। सुन ले भाई प्रतीक, जै इब तन्ने यो कदम ठाया, तो तेरे भाई का मरया मुंह देखेगा। अर म्हारी जी किम्मे गलती कर दो जी, काट के दाब दियो, हम नहीं आवांगे। मारो कुट्टो किम्मे करो जी थम। ठीक सै जी, इब भी थारे समझ में आगी तो घर बसा लेंगे। अर बेटी, पीर कितने एक दिन पार पड़्या करे बेटियां की, सासरे ताईं पार पड़ेगी। न्यू कहा करे, पिट ले छित ले रूड़े पड़ी रह, अपना पां ठाए तै किम्मे ना होंदा। बसा ले तेरा ढूंढ। इब दाऊं समझ में आगी जी इसके। ठीक सै। भाई, आगे तै या बात ना कहिए मरण मारण की। तो और के करूं प्रतीक, कितना साथ दूं तेरा मैं? दुखी पाए होड़ा और के करेगा यू? ना आगी मेरे समझ में। आगी। आगे तै मैं कोनी मारूं इसके। आगी ना समझ में। हाँ। राम राम जी सारयां नै। वीडियो थम ही नै देख ली भाई, इसमें हम ही नै के दिखाण की कोशिश करी है। देखो, लड़ाई झगड़े हर घर में हो ज्या हैं भाई। न्यू कहा करें, दो बर्तन होंगे तो वो खुड़केंगे, लेकिन उन तै है ना, रिश्ता ना खत्म ना करो। यो आज का टाइम पै चाल रहा है, जिस तरह एक छोरी की गलती है और दूसरी की कोनी, तो आप ही एक नै कोनी लेके जावां, दोनों नै लेके जावांगे। भले इनका आंख जीभ होंगी। अरे, जिसका बस रहा है उसका क्यों उजाड़न लाग रहे हो? उसने तो समझाने की कोशिश करो, जिसकी वजह तै उसका उजड़न लाग रहा है। ये मार पिटाई जिस तरह यो प्रतीक मिनट मिनट पर करया करदा भाई, नू हाथ नहीं ठाणा चाहिए लुगाई के ऊपर। हाँ, हो जा है कई बार गुस्सा में इंसान ठा दे है कदम, उल्टा सीधा बोल दे है, लेकिन उस टाइम पर दिमाग लगाया करो। गुस्सा सिर्फ 2 मिनट का हो है और रिश्ता जिंदगी भर का खत्म हो जा है। बाकी भाई, वीडियो थम ही नै किसी लागी, देखो, इनका तो आखिरी में जाके समझ में आई, जिब छोरी घरां बैठी। हाँ, एक चीज और कहवांगे भाई, माँ बाप भी कई बार मेर ले ले हैं अपने बाळकां की, अक भाई, म्हारी छोरी की गलती कोनी ना। एक तरफा कदे भी मत सोचो, अपना खून है तो क्या हो गया, गलती उसकी भी तो हो सकै है। बाकी वीडियो किसी लागी भाई, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।